जगन्नाथ प्रेमानंद। ये जवइया ले जाता है मोला साथ मा। का, का, का? बने अच्छा रोड बन गे, अब आदमी मन काय जाके सहूलियत हो गे। अभी बीपीएल तो कोनो नहीं चलत हे। हाँ? एक दिन रात के समय दो जग बैठथे, मैं बने दू तीन जगह आइस लइका मन बातचीत करत हे। तेमा एक झन की है दे डारिस, वो दो दास दुकान गिस अउ आइस। आय? ये दे दे, दिही जग, दिही जग, दिही जग खसल में गी के चार पीट दीहा तक। ये क्या है? ये दे दीहा तक गी, आय? गी। चलन है। आयो रे माँ। ये आदमी मोबाइल चलात रहिसे। अगर वो ज्यादा नजदीक में रहितिस ना, ओकरे ऊपर गिर गए। हाँ। अच्छा। तेनो मा ओकर साथी कहिसे, देख के नहीं चल सकस, का टाइम पूरी ऐसे करके। तेमा का कहिस जानत हस? मैं तो देख के चलत हँव, वो पैर फिसल गिसे, हैं? कैसे कहूँ मैं? से कहा कहिसे? त का कहा जात से? ये दे दे, बीमारी में गिरे हो त छो लागिसे, लागिसे, ऐसे कही कहा कहिसे। मैं दो जो बैठे बैठे ना चाय पियत हँव, ऐसे करके, ऐसे करके पूरा देह हँसी मारे। से करत हस सियान, कैसे बोलथस उल्टा सीधा? मैं हा बाबा, हाँ? ये देगा, वो दिन रात के समय ना, जब बैठ के मैं चाय पियत हँव। अच्छा। हाँ? वो झंकुई जो है ना, वही, वही, वही। हाँ, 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 हाँ। वही जे खसल के चार फीट तक में आय? वही ला नापा जोखा कहत हँव, कतना दूर से कतना दूर तक गिरिस के। आय? आओ। वही ला पूछत हे, मैं कैसे फड़फड़ावत हँव तोला कहिके। आय, वही ला नापा जोखा कहत हँव, का? कहाँ गे रहे? बहुत दिन में देखा, मैं आवत हँव तीन चार दिन में। गाँव गे रहे हँव। हाँ। ये जे तिहार बर ना। अच्छा। हाँ, बस उस नहीं मिलिसे। ऐसे का? हाँ, सब, ज्यादातर कुछ जो है, त्योहार में बंद रहिसे और बहुत सारा शादी विवाह में लागे। ले। हाँ, ऊपर से ये जे अभी ये जे आए हँव आज। ले, कहीं नहीं हुआ। हाँ। हाँ। ले, बने करे आगे ते संझा कन जाबो, पौवा मार के आबो दोनों झन। हाँ, आधा आधा दी। आधा आधा मारबो नहीं, ते मारबो त मार मुरा कुंडे रही। हाँ, हाँ, बने हाँ, कहा ठीक है। ठीक। रहा जगह, मैं तुरंत फोन लगावा, गाड़ी लेके कहाँ घुमा रहे थे तेरा। आवाज बहा का लगा। हाँ। फोन दावत हे। पल में खत्म कइलू प्यार कई साल के, कह तू त। कोन में रहत? घरे में रहो, का होगे, का काम पड़ गे? कोन घर में रहत, अपन घर में है? नहीं, ये दे दुकान के सामने में। लुका ले तोर चेहरा। अरे माँ छाके। थोहेम घर में हँव कहाथे, थोहेम दुकान में हँव कहाथे। बाइक ला लेके घुमा छुआ। या, या, या। ये पुलिस वाला कहाँ आवाज दबे दबे थी, थी का? ये देख। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या पुलिस वाला वो देख, वो पूरा उठावा थे, तुम उठा तक नहीं, ओकर दादा भैया हमने से नहीं समझा, महू समझा ले। अच्छा। मैं आवा था महू। दौड़ जा। बाबूजी जरा धीरे चलो, बिजली खड़ी है, बिजली खड़ी। रा सारे डोकरा मार के भगे च रे। अच्छा मारिस दादा भैया बोला थे तनी समझे। चले। आयो रे माँ। चल, बने बहती हुई गंगा मुंह हाथ धो के ना एकदम मस्त फ्रेश साफ कर देंगे। ए बहू, पानी दे तो। हाँ बाबू, लात हँव पानी। हाँ। ए ले पानी। हाँ। ये क्या है? ले, पैर हाथ धो ला, मुंह कान धो, पानी पी ले। 2-3 महीना हो गे, कहा नया कपड़ा लेत हँव बाबू, नया कपड़ा पहिनबे, चल नया कपड़ा ले लेबे कहिके, तेन म नहीं मानत, पूरा पाछू डहार चिरा गे। पारा बस्ती के मन ह का सोचही कि तक नहीं सोचय, जगह जगह हमर नाक काटत, चिरहा फटल पहिने पहिने। का काटत हे, काटत बहू, हैं? कुछ नहीं कहे बाबू, खाऊ नहीं लात, गाँव लाए हस त ऐसे कहीं कहा। अच्छा। नहीं लाए हँव बहू, खाए पी के सामान नहीं लाए हँव। तैं कहाँ लाबे डोकरा, खाऊ खोजे ना घर में कहाँ धर के आबे तैं। ले बाबू, आप आराम कर, बहुत दूर से आए हस। ला बनात हंव। हाँ, ले चल, ठीक। ठीक है, बढ़िया। ए, दे लोटा। ले बने कहात गा बहू, जल्दी आगी उगी बार दे नहीं, खाना वाना बन जाही ना। अच्छा। खा पी के आराम करूँ। काबर एकदम थक गे, थकासी लगत, हाथ पैर भी दर्द देथे। जहाँ उही जगह बैठा हूँ। हाँ, वो तो हर जहाँ यही जगह बैठ जाता, खाली पीली बैठा हूँ ना, तो सुस्ती लगथे। यही मैं अंदाजा लगा लेता हूँ। काफी छेने मुका लेता हूँ। कोन भैंसी के, कोन भैंसा के, कोन पशु के, कोन गाय के तेला, कोन गोल्लर के तेला। देह गाय के, अच्छा। देह पशु के, देह भैंस, अहू, देह का बधिया के तक, देह ये भैंसी के, ये अनुमान लगाए भाई, ये का, जहाँ होता कहीं कुत्ता पुत्ता पशु।